उण लड़की रे लारे लारे बुआ गया, जिण गवाड़ी रे मो लड़की पड़ी, उणी गवाड़ी रे मो सेठ पड़िया। गवाड़ी रे मो एक बूढ़ा बाबो बैठा और सेठ जी ने आवता देखन रामा सामा किया, आओ मेहमानो आओ, आपरो कियो गांव है, कठूं आया? के मारो फलाणो फलाणो गांव है, मैं उठूं आया। भला आया, हेठा। और जान पूछ्यो, मारे 22-23 साल रो लड़को है, उण लड़के रो हगपण करणो है। के लड़को कऊं करे? के लड़को तो प्याऊ माथे पाणी पावे। बहुत बढ़िया, एक मारी पोती है, जकी धार्मिक प्रवृत्ति हूँ जुड़ियोड़ी है। वा हमेशा कोई भी व्रत वे, जणो बा एकासणा करे, धर्म करे, पुण्य करे, और वा जको हरजस करे, भगवान रा भजन करे। और आपरो लड़को प्याऊ माथे पाणी पावे, वो भी धार्मिक व्यक्ति है, तो उणने हाथे ओ मारे पोती रो हगपण ते। तो पोती किता बर री है? 17-18 साल री है। तो हुआ, हावे रो नारेळ दे दो और मोने तिथ दे दो, मैं जको जोन ले नी आऊं। सेठ जी रे बराबर ढूकी के आ लड़की घर बिगड़ण दे कोनी। और उण लड़की रे दादे ही मन में विचार देख्यो के घरे आवड़ो आ जको,